शारदा का एकमात्र बेटा रमेश। रमेश बहुत ही खूबसूरत, उससे बढ़कर वो शहर में काम करता था। अब क्योंकि शादी की उम्र हो गई थी, इसीलिए शारदा बेटे के लिए रिश्ता देख रही थी। ये पता चलते ही शारदा के एक दूर के भैया कहते हैं, ये क्या कर रही हो बहन, तुम रिश्ते देख रही हो, इस बारे में हमें कभी नहीं बताया। हाँ भाई साहब, मैंने सोचा था आपको इस बारे में बताऊंगी, पर उससे पहले ही आप यहाँ आ गए। अच्छा, तो अब छुपाने का क्या है? बचपन से ही सोच रखा था कि मेरी बेटी के साथ तुम्हारी बेटी की शादी कराएंगे। तुम्हारी भाभी जब जिंदा थी तुमने वादा भी किया था, फिर अब तुम अपने बेटे का रिश्ता कैसे देख सकती हो? ऐसा नहीं भैया, कहते हैं स्वजातीय विवाह उचित नहीं है, इसीलिए मैंने आपकी बेटी के बारे में नहीं पूछा, नहीं तो मैं वादे की बहुत पक्की हूँ। ये सब बातों पे ध्यान मत दो, पहले इन दोनों की शादी करवा दो। ठीक है भैया, एक अच्छा मुहूर्त देख के इन दोनों की शादी करवाते हैं, आप जाइए। शारदा कहती है। फिर सुभाष वहाँ से चले जाते हैं। सुभाष की बेटी का नाम अनामिका। अनामिका काफी लंबी थी, साधारण उच्चता से 2 फीट ज्यादा लंबी थी अनामिका। फिर एक हफ्ते के बाद शारदा अपने बेटे रमेश को लेकर सुभाष के घर जाती है। हाँ भाई साहब, अपनी बेटी को बुलाइए, काफी दिन हो गए उससे देखे हुए। शारदा कहती है। फिर सुभाष अपनी बेटी अनामिका को बुलाते हैं। बेटा अनामिका, चाय ले आना, मौसी आई है। सुभाष के कहे अनुसार अनामिका चाय ले आती है हॉल में। उसकी लंबाई देखकर सासू माँ और बेटा दोनों ही आश्चर्य हो जाते हैं। बाप रे, इसकी उच्चता इतनी ज्यादा क्यों है? ऐसा नहीं दीदी, बचपन से ही कराटे और एक्सरसाइज सीखी है ना मेरी बेटी, इसीलिए इसकी हाइट इतनी अच्छी हो गई। पर सुभाष की बातें सुन के रमेश बहुत आश्चर्य हो जाता है। माँ, एक बार बाहर आना, बाहर आओ ना, कुछ कहना है। भैया 1 मिनट, मेरा बेटा कुछ कहना चाहता है। ये कहकर दोनों बाहर चले जाते हैं। क्या हुआ, इस तरह बाहर आने क्यों कहे? अगर मैं ना बुलाता तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाती। उसकी लंबाई देखिए आपने, कैसी दिख रही वो, मैंने तो कभी ऐसा नहीं देखा कहीं। मैं रहा नाटा, उसके बगल में खड़ा हो जाऊंगा तो अजीब दिखूंगा। मुझे ये रिश्ता मंजूर नहीं। पता नहीं, मुझे डर लग रहा है, तुम कहीं हाँ ना कह दो। चलो यहाँ से, चलो माँ। अरे, मैंने तो पहले ही वादा कर दिया है तुम्हारी इनकी बेटी से शादी करने का। इतनी दूर आके अगर ना कहेंगे तो सम्मान मिट्टी में मिल जाएगा। ऐसी बहुत जोड़ियां हैं जिनकी पत्नी लंबी होती है पति से, ये कोई बड़ी समस्या नहीं। और अगर अभी तुम ना कह दोगे तो तुम देख लो, मैं खुद के साथ कुछ ना कुछ कर बैठूंगी। मैं तुम्हें ये बात मुंह पे कह देती हूँ। इस तरह से वो रमेश को धमकाती है। फिर रमेश कुछ कह नहीं पाता। कुछ दिनों के बाद रमेश और अनामिका की शादी हो जाती है। शादी में जो भी रिश्तेदार वहाँ पर आए थे, उन दोनों की जोड़ी देखकर सभी लोग मजाक उड़ाने लगे, जिस वजह से रमेश बहुत दुखी हो गया। इस शादी से मेरी इज्जत मिट्टी में मिल गई। जो भी लोग शादी में आए थे, हम दोनों की जोड़ी देखकर मजाक उड़ा रहे थे। अगर मैं इसे शहर ले जाता हूँ तो हर दिन मेरे लिए जहन्नुम बन जाएगा। रमेश बहुत अपमानित महसूस करता है। 2 दिन निकल जाते हैं। रमेश को अनामिका के साथ बिल्कुल मजा नहीं आ रहा था। उसके साथ पराया जैसा बर्ताव कर रहा था। इस तरह कुछ दिन निकल जाता है। रमेश शहर जाने की परिकल्पना करता है। ये देखकर अनामिका कहती है, आप कहाँ जा रहे हैं, वो भी बिना बताए? यहाँ रहूंगा तो नौकरी चली जाएगी, इसीलिए शहर जा रहा हूँ। आप शहर में रहेंगे तो मैं यहाँ क्या करूँगी? पत्नी हूँ मैं, मुझे भी शहर लेके चलिए। अनामिका जब कह ही रही थी, तभी शारदा वहाँ आके कहने लगती है, हाँ, ये तुम्हारी पत्नी है, इसके बिना तुम शहर कैसे जा सकते हो? बेटा अनामिका, तुम भी तैयार हो जाओ। 1 मिनट, मुझे इसे अपने साथ नहीं ले जाना है। तुम सिर्फ सीढ़ियों के बिना मकड़ी के जाल हटाने लायक ही हो, समझी? सिर्फ इतना ही नहीं, ऊपर से डब्बे उतारना, पेड़ से फल तोड़ना, बस इसी के लायक हो तुम। अगर मैं तुम्हें शहर ले जाता हूँ तो मेरी इज्जत मिट्टी में मिल जाएगी। तुम यहीं रहो, मैं कभी कभी आके यहाँ मिल लूंगा। बाय। ऐसा कह के रमेश बैग लेके चला जाता है। अनामिका बहुत दुखी होती है और वो रोने लगती है। सासू माँ, ये मेरी गलती है क्या? मैं इतनी लंबी हूँ, ईश्वर ने मुझे ऐसा ही बनाया, तो मैं क्या करूँ? मैं देख रही हूँ शादी के दिन से ही इनके मन में मेरे लिए थोड़ा भी प्यार नहीं है, मुझसे ठीक से बात तक नहीं करते हैं। अनामिका की ऐसी बातें सुन के शारदा कहने लगती है, बुरा मत मानो बहू, एक न एक दिन तुम्हारी अहमियत का एहसास होगा, तुम देख लेना। इस तरह समझाती है। कुछ दिन निकल जाता है।
रमेश कुछ काम से घर आता है। अरे आप बिना बताए यहाँ आ गए, अपना विचार बदल लिए, अपने साथ ले जाने आए हैं मुझे। बहुत प्यार से अनामिका कहती है, पर रमेश इस बात से चिढ़ के कहने लगता है, इतना सीन नहीं है कि तुम्हें ले जाके अपना सम्मान मिट्टी में मिला दूं। बैंक में कुछ काम था। रमेश की बातें सुन के शारदा कहने लगती है, बैंक में क्या काम था बेटा? मैं व्यापार शुरू करने के बारे में सोच रहा हूँ, इसीलिए कर्ज लेना है मुझे। आप मेरे साथ चलिए, नॉमिनी के तौर पे आपको वहाँ कागज पे साइन करना है। रमेश कहता है। तब शारदा कहने लगती है, अरे मुझे तो कल रात से ही बुखार है, जाओ अपनी बीवी को अपने साथ बैंक लेके जाओ। शारदा ऐसा कहती है। अब रमेश के पास कोई चारा नहीं था, इसीलिए वो अपनी पत्नी को बैंक ले जाता है। सुनो, मेरे साथ तुम मत चलो, मैं आगे आगे जाऊंगा, तुम पीछे पीछे आओ। इस तरह वो बैंक जाते हैं। फिर वहाँ से पैसे लेके जिस गली से वो आ रहे थे वो बहुत ही सुनसान था। रमेश आगे आगे चल रहा था और अनामिका पीछे पीछे आ रही थी। तभी वहाँ पे अचानक से 3 चोर अपने हाथों में चाकू लेकर आते हैं और रमेश को चारों तरफ से घेर लेते हैं। रमेश ये देखकर बहुत डर जाता है। कोई है, कोई है, बचाओ, हेल्प हेल्प। रमेश इस तरह से चिल्लाता है। वो चोर रमेश पे हमला करना शुरू कर देते हैं। ये देखकर अनामिका दौड़ते हुए आती है और उन चोरों की बहुत अच्छे से धुलाई करती है। तब रमेश को अपनी पत्नी की उच्चता की कीमत समझ में आती है। अनामिका, माफ कर देना, इतने दिनों तक मैंने तुम्हें पत्नी का सम्मान नहीं दिया। आज मुझे तुम्हारे लंबे होने की अहमियत समझ में आई है। आज तुम ना होती तो मैं ना होता और ये पैसे भी ना होते। सच कह रहा हूँ अनामिका, इतने दिनों तक मैंने तुम्हारा बहुत असम्मान किया है, बहुत दुख पहुँचाया। मुझे माफ कर देना अनामिका। अरे आप कैसी बातें कर रहे हैं? अपने पति की रक्षा करना तो हर स्त्री का धर्म है। इस तरह क्षमा मांगते हुए अपने पति को देखकर अनामिका माफ कर देती है। तब से रमेश अनामिका के साथ बहुत प्यार से पेश आने लगता है और हर जगह वो अपनी पत्नी को गर्व के साथ, सम्मान के साथ पेश करने लगता है। রামপুর নামের গ্রামে সারদা আর রানী থাকতো। তাদের মধ্যে খুব প্রেম ভালোবাসা ছিল। সারদা খুব শান্ত আর নম্র স্বভাবের ছিল। তার ব্যবহারও খুব ভালো ছিল। ফলে তার বৌমাও তার কথা মতোই চলতো। আর এই একতার কারণেই সারদা আর অনামিকা শাশুড়ি বৌমার নামে খুব বড় উদাহরণ ছিল। কিন্তু রানী খুব কঠোর মনের ছিল। সে কথায় কথায় খুব চিৎকার চেঁচামেচি করত। তার কথা মতনই তার বৌমা কবিতা সব সময় চলত। কথায় আছে, বাঘকে দেখে শেয়ালের জ্বলা। সেরকমই সারদাকে দেখা দেখি রানীও নিজের ব্যবসা শুরু করে। সে নির্ধারিত করে রেখেছিল যে তার লাভ হোক বা না হোক, কিন্তু সারদার লোকসান হওয়া খুব দরকার। তার জন্য সে সর্বচেষ্টা করত। তখন একদিন কবিতা বলে, শাশুড়ি মা, ওই সারদা অনামিকা শাশুড়ি বৌমা নতুন তালশাঁসের ব্যবসা শুরু করতে যাচ্ছে। কি বললে বৌমা? ওই শাশুড়ি বৌমা নতুন ব্যবসা শুরু করতে যাচ্ছে? তাহলে তো আমাদেরকে সেই ব্যবসাটা নকল করতে হবে। ঠিক আছে মা। এভাবে রানী আর তার বৌমা কবিতা চিন্তা করে। ওদিকে সারদার বাড়িতে সারদা সোফায় বসেছিল আর সোফার কাছে দাঁড়িয়ে তার বৌমা অনামিকা খুব গভীরে কিছু চিন্তা করছিল। কি হলো বৌমা অনামিকা, কিছু ভাবলে? আশ্চর্য মা, এটা কোনো রুটির আটা যে ওপর থেকে গম ঢাললেন আর নিচে দিয়ে আটা বেরিয়ে এলো? এটা নতুন ব্যবসা। আমাকে একটু শান্ত মাথায় ভাবতে দিন তো। আচ্ছা, তাহলে গিয়ে নিজের মাথাটাকে ফ্রিজে রেখে দাও, আর বেশি ঠান্ডা চাইলে ডিপ ফ্রিজে রেখে দিও। ইয়ার্কিটা বেশ ভালো ছিল, কিন্তু আমার হাসি পায়নি। আচ্ছা শাশুড়ি মা, পরশু আমরা বলাবলি করেছিলাম না তালশাঁসের ব্যবসার কথা? ভালো ব্যবসা ছিল, লোকেদের পছন্দও হয় আর আমরা বেশ ভালো রোজগারও করি। আমাদের দেখা দেখি রানী কাকিমা আর তার বৌমা কবিতাও সেই ব্যবসা শুরু করে। তারাও বেশ ভালো লাভ করে। কে কি করেছে না করেছে তা নিয়ে জিজ্ঞাসা করছি না বৌমা, আমি জিজ্ঞাসা করছি একটা নতুন ব্যবসার কথা। এখন যেটা আমার মাথায় আসছে সেটা হচ্ছে আইসক্রিম, তরমুজ, নারকেল আর তালশাঁস। এর সাথে সাথে আমরা আইসক্রিম দিয়ে এগুলোকে গলি গলিতে গিয়ে বিক্রি করতে পারি। নারকেলের থেকেও বেশি ভালো তালশাঁসের ব্যবসা ছিল না? আরে, যে পুরনো ব্যবসাটা হয়ে গেছে সেটা ছেড়ে দাও, এখন আমি নতুন ব্যবসার কথা জিজ্ঞাসা করছি। তাই তো মা, এখন আমরা তালশাঁসের মিল্কশেক বানাতে পারি। এমনিতেও এখন গরম, তাই না? না, আমরা ঘরে ঠান্ডায় আছি। এমনি ইয়ার্কি মারলে না মা, হাসি তো দূরের কথা, আমার মুখই লটকে যাবে।
আরে আরে তেমনটা করো না বৌমা, তোমার রাগ ভাঙাতে গিয়ে আবার আমি 25টা আইসক্রিম কোথা থেকে পাবো? এই বলে শারদা আঁতকে ওঠে। তা দেখে অনামিকা হেসে ফেলে। তারপর শারদা অনামিকা সিদ্ধান্ত নেয় যে তারা তালশাঁসের মিল্কশেক বানাবে। তারপর সব প্রয়োজনীয় জিনিসপত্র এনে তারা তালশাঁসের মিল্কশেক বানায় আর একটি গাছের তলায় সেটাকে বিক্রি করতে লাগে। আসুন বাবু আসুন, তালশাঁসের মিল্কশেক, ঠান্ডা ঠান্ডা কুলকুল, ছোট গ্লাস 10 টাকা, বড় গ্লাস 20 টাকা, ঠান্ডা ঠান্ডা তালশাঁসের মিল্কশেক, আসুন বাবু আসুন। এভাবে বলে গাড়ির দুধারে শাশুড়ি বৌমা দাঁড়িয়ে মিল্কশেক বিক্রি করে। খদ্দেরেরা তার কাছে আসে, মিল্কশেক খায় আর চলে যায়। ওদিকে রানী আর তার বৌমা কবিতা কিছু এমনটা ভাবছিল। হ্যাঁ গো বৌমা, শারদার বাড়ি থেকে যে কোনো আওয়াজ আসছে না, একবার দেখো তো তারা কি করছে। শাশুড়ি মার কথা মতো কবিতা বাড়ি থেকে বেরিয়ে এসে শারদার ঘরে ঝাঁকাঝাঁকি করে। ঘরে তালা ঝুলছিল। তা দেখে সে ছুটতে আসে ঘরের ভেতরে শাশুড়ি মাকে এটা বলার জন্য। শোনা মাত্রই রানী খুব চিন্তিত হয়ে পড়ে। হায় রে ভগবান, ওই শাশুড়ি বৌমা মিলে নিশ্চয়ই কোনো নতুন ব্যবসা শুরু করেছে। সেটাকে আমাদেরও নকল করতে হবে, তাড়াতাড়ি চলো। তা বলে শাশুড়ি বৌমা, রানী আর কবিতা ঘরে তালা না দিয়েই কি হচ্ছে তা দেখতে ছুটে যায়। তারা গিয়ে দেখে শারদা অনামিকা তালশাঁসের মিল্কশেক বানিয়ে বিক্রি করছে আর তাদের দোকানে খুব ভিড়। হায় হায় রে ভগবান, এই শাশুড়ি বৌমা মিলে কতই না লাভ করে নিল। চলো তাড়াতাড়ি আমরাও তালশাঁসের মিল্কশেক বিক্রি করি। ভাবা মাত্রই 2-3 ঘন্টার মধ্যে যে গাছের নিচে শারদা আর অনামিকা ব্যবসা করছিল, ঠিক সেই গাছের নিচেই কবিতা আর রানী তালশাঁস মিল্কশেক বিক্রি করতে লাগে আর বলতে লাগে, আসুন বাবু আসুন, টাটকা টাটকা তালশাঁসের মিল্কশেক, ছোট গ্লাস 5 টাকা, বড় গ্লাস 10 টাকা, আসুন বাবু আসুন। এই বলে তারা বিক্রি করে। যেহেতু রানীর মিল্কশেকের দাম কম ছিল, তাই এখন শারদা আর অনামিকা স্টলে লোকেরা কেনই বা যাবে, আপনারাই বলুন। সকলেই রানীর স্টলে যেতে লাগে। তা দেখে রানী আর কবিতা খুব আনন্দিত হয়। যারাই তার দোকানে যায় তাদেরকে তারা মিল্কশেক খাওয়ায়। কিন্তু সেই মিল্কশেক খাওয়ার পরে লোকেরা থুতু করে ফেলতে শুরু করে। 1-2 জন যখন এরকমটা করে, বাকিরা তাদেরকে কটকটিয়ে দেখতে লাগে। কি হয়েছে বাবু, আপনারা এভাবে ফেলছেন, ভালো লাগেনি বুঝি? একবার নিজে খেয়ে দেখো, সব বুঝতে পারবে। এটা শোনা মাত্রই রানী যেটা মিল্কশেক বানিয়েছিল সেটা সে খেতে যায়। সে পচা গন্ধ পায় আর সে মুখ বেঁকিয়ে ফেলে। সেখানে যে খদ্দেরেরা দাঁড়িয়ে ছিল তারা জিজ্ঞাসা করে যে এভাবে পচা ফলে বরফ মিশিয়ে তারা কেন বিক্রি করছে। তারা অনেক ক্ষমা চায়, কিন্তু খদ্দেরেরা খুব পেটাতে লাগে। তারপর শারদা অনামিকা গিয়ে তাদের অনুরোধ করে ছেড়ে দেওয়ার জন্য। লোকেরা তাদেরকে ছেড়ে দেয় আর সেখান থেকে চলে যায়। রানী আর তার বৌমা শারদা অনামিকার সামনে মাথা হেট করে নেয়। এভাবে লোভের মাথায় নিজেদের প্রাণ হারিও না, শান্তিতে চিন্তাধারা করে ব্যবসা করো। যাই করো কিন্তু নিবেশের টাকা বের করে নিও। শারদা এভাবে বলার পরে নিজের বৌমা অনামিকাকে বলে, অনামিকা, গিয়ে বড় গ্লাস মিল্কশেক নিয়ে এসে এদেরকে খাওয়াও দেখি। তারপর শারদার কথা মতো অনামিকা নিজের স্টলে গিয়ে বড় গ্লাস তালশাঁসের মিল্কশেক এনে তাদের দুজনকে দিয়ে দেয়। রানী আর তার বৌমা সেটা খায়, তবে গিয়ে তারা একটু শান্ত হয়। তারপর তারা দুজনে নিজের বাড়ি ফিরে যায়। সেখানে দরজা হাঁ করে খোলা দেখে তারা চিন্তিত হয়ে পড়ে। তাদের সব জিনিসপত্র, টিভি, ফ্রিজ, সোফা সেট, বিছানা সব চোরে চুরি করে নিয়ে যায়। তা দেখে রানী আর তার বৌমা মাথা পিটে সেখানেই বসে পড়ে। ওদিকে শারদা অনামিকা নিষ্পাপ মন নিয়ে তালশাঁস মিল্কশেকের ব্যবসা করে আর আনন্দে জীবন কাটায়।